ये कोते कंपनी के पंखा हे गा? ए कंपनी ला पूछे नोनी? हाँ। ये तो खैतान कंपनी के। त तो अब्बड़ देथे हवा बाबू। हाँ, चल, चल, जल्दी जाबो। ए गा, जल्दी चल गा। हाँ, मैं नहीं बाचों दाई। कैसे? एक काम कर। का काम? तोर पीठ में चढ़ा के लेगना चाहते कल। ये दादा, ये मोला घोड़ा बना डारिस अउ पीठ में चढ़ के जाहूं कथे। बड़ा एक जल्दी चल ना गा, मैं नहीं बाचों, जल्दी धना में उठा। बांचबे, बांचबे, मोर रहते तोला कछु नहीं होय। अब्बड़ पिराथे। अब्बड़ पिराथे गा। कनकनाथे। कनकनाथे। झनझनाथे। झनझनाथे। सरसराथे। अब बता, हाँ। कैसे करबे बाई, बिच्छी के पीरा इसने पिराथे वो। ले चढ़, मोर पीठ में चढ़, ले चढ़, धीरे से चढ़बे। ये दादा, ये तो घोड़ा चढ़े कस चढ़थे दादा। अभी बने लागिस गा। हाँ, तोला बने लागिस, दिखथे पतंगी, 2 कुंटल के वजन हे। काला खाथस ओ, अब्बड़ गरू लागत हे। मैं ओडिशा में रथों ना, हाँ। तो मोला आंगनबाड़ी में अंडा देथे, तेला खाथों। ए, ये अंडा खा खा के एकर वजन बढ़त हे। ये दाई, ये मोर दाई, ये मोर दाई, ये मोर दाई। ते अइसने हड़बड़ाबे तो पटक दूहूं। त तोर मोबाइल तो बंद कर छुतहा। अरे यार, दोस्त के मैसेज आथे, व्हाट्सएप करत हे, अभी मैं ते अइसने हड़बड़ाबे। जल्दी चल। चुप चल, चल। ये दादा, ये दादा, हाय, हाय, ये बाई, एक कन उतर ना, एक कन उतर ना, त ये रुख छइहां में सुरतान तहां जाबो। अतकीच में लस खा गे गा? लस नी खा हों, लेकिन महूं ला गर्मी लागत हे। एक कन उतर। अब ये दसरा आथे, कैसे करबे? कैसे करबे भाई, उतर, उतर। हेलो फरमाइश। चांद की दोस्ती रात से सुबह तक, सूरज की दोस्ती सुबह से शाम तक, पर हमारी दोस्ती पहली मुलाकात से आखिरी सांस तक। आप हैं सम्माननीय श्री संतोष यादव जी की सुपुत्री जागृति यादव, माही यादव, देविका यादव और कल्पना यादव। आप सभी बहनों की तरफ से 101 रुपये की सम्मान की राशि आए हुए हैं। हमारी समस्त नाच संस्था की ओर से आपको तहे दिल से ए, तोर दिमाग खराब हे? हमर देश के भाषा ला ये छत्तीसगढ़ में गोठियाबो त छत्तीसगढ़ के मन समझही, अउ जब तक हमर भाषा बोली समझही तब तक हमर धंधा पानी चलही कैसे? हम छत्तीसगढ़ में आए हन, छत्तीसगढ़ी बोली गोठियान। सच कहे बैगी। हाँ। जब तक कि हमर बात ला नहीं समझही त हमर धंधा पानी कैसे चलही? नहीं चले। हैं? हाँ। पहले प्रथम हम अपन परिचय देत हन। परिचय दे दे। मैं रथों ग्राम कोसमी। कोसमी। मैं रथों ग्राम कोसमी। हाँ, अब हाँ। मोर नाम है चुहका बैगा। चुहका बैगा। मोला कहिथे चुहका बैगा। हाँ, हाँ। मैं फूकों झाड़ों नहीं, कोई आदमी ले कहीं बने नहीं लागिस, बैठार के एक बार चुहकथों, साफ कर देथों ओला। हाँ। कैसे बैगिन? हाँ। अब मोर बैगिन के नाम है ओप्पो, मोर नाम है चुहका बैगा, एकर नाम है ओप्पो। वाह। चल। हमन कौन कौन का रोग के दवा दे हन, तेहू ल बोल दे। नहीं, नहीं, नाम ला पहले बता देथंव। ठीक है, ठीक है, चल, चल। रोग काला कथे, बड़े रोग जानथस? काला कथे? जेकर पास में संतान नहीं, ओला रात भर नींद नहीं परे। ऐसे का? त मैं, हाँ, जे दिन चांद सूर्य ला ग्रहण धरे रहिसे, अउ उड़ीसा गए रहेंव नरसिंहनाथ पहाड़ में। ऐसे? अउ वहां से लाए हंव। हैं? वो जड़ी के खाए के बाद में संतान होथे। ऐसे? मैं जो जड़ी दे हूँ, जेकर पास में बाल बच्चा नहीं है, तेकर इहाँ वो जड़ी ला सुंदर लगा के पत्थर में पीस लो चिक्कन, अउ गरम पानी में फिलो के पियो, पियत देरी है, साल भर में तीन झन लइका होही। वाह। तो कैसे उल्टा से चिल्लाथस ते? कैसे? साल भर में कैसे तीन झन होही? नहीं, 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 तीनों के कृपा से कहे वो। अच्छा, कौन कौन तीनों के कृपा से? अरे, ब्रह्मा, विष्णु, महेश के कृपा से होही। अच्छा, ठीक, हाँ। जेकर पेट पिरावत हे ते सरतिया दवाई हे। हाँ, हाँ। मोर जड़ी ला ले जाए, ले जाए। अउ सुंदर लगा के वो जड़ी ला मुंह में भरे रही। हाँ। जैसे मुंह में भरही, तरिया पार में ओकर हाथ ह कांचच रही। ते कैसे कैसे दवाई पकड़े हस कथों? कैसे? कैसे तरिया पार में ओकर हाथ ह कांचच रही? एती ह सुखाही तब तो ये सुखाही। ओ। समझे? हाँ ले, ठीक है। अरे दांत पीरा के लिए मेडिसिन खाथे। अच्छा। खाथे नहीं? खाथे ना। हैं? हाँ, हाँ। अउ गरम पानी ला मुंह में भरे रथे। हाँ, हाँ। काबर ओइसे तकलीफ होही? मोर करा ले चूरन ले जाए वहाँ, सुंदर लगा के मुंह में डालही, खलखल ले दांत झर जाही, चना चाबे बर फुर्सत हो जाही। ठीक है, चल बस्ती डहर जाओ, चल बस्ती कती चल। ये गा। कैसे लागत हे बाई? पीरा तो चढ़त हे गा। पीरा चढ़त हे? हाँ गा। ये दादा, ये जान के खतरा हे लड़की ला। कतेक दूरिहा चढ़िस हे बाई? पूरा कमर तक चढ़ गे गा। कमर तक चढ़ गे? हाँ गा। बहुत जान के खतरा हे। ले चल जल्दी जाबो। जल्दी चल गा, मैं नइ बाँचों गा। बाँचबे, बाँचबे। मोर रहते तोला कछु। ये ददा रे, हाय। ते जल्दी चल ना गा। बचा ना गा मोला, बचा ना गा। ये दाई, मैं नइ बाँचों दाई। ये बइला, हैं? कोन हे बचाओ, बचाओ कथे? हैं? ये बाबा रे गुंडा। अरे देखा तो तेकर ताकत ला। हैं? ये दिन दहाड़े एक लड़की ला अपन पीठ में लाद के लेगत हे। जबरदस्ती उठा के लेगत हे। मैं समझ गेंव बइगा। हाँ। ये टूरा लेगही जंगल में पटकही। हाँ। अउ पूरा सोना चांदी लूट के भागही। नहीं पटके बइगी। त कइसे करही? ये ह कोनो तरिया में लेके विसर्जन करही रे। बइगा, हमर होते हुए ऐसे गलत काम हो कइसे सकथे? हाँ। हैं? चल तो, तोला रे चूरा चल। ये दाई, मैं नइ बाँचों दाई। ये दाई चोर, भागो रे चोर। ये ददा, ये ददा, अब मैं नइ बाँचों, अब मोला कोन बचाही? चल त रे मोर बैगिन ला पाट में चढ़ा रे। चल चढ़ा रे। तोर हिम्मत कइसे होइस रे? हमर होते हुए लड़की साथ छेड़खानी करे, तोर ताकत लगाओ करे। मत लगा दाई, मैं तोर पाँव परत हूँ। ददा, ये मन गलत समझ लिन मोला। मैं ह लगाहूँ त तोला तो कुछु नइ लागे, मोर बैगिन लगाही ना, दिन भर खोजे आही रे। ये ददा, कहाँ कहाँ ये टूरी के चक्कर में पर गेंव, मैं मार खा गेंव। अब ये दुनिया में काकरो जान बचाना गलत हे बाबा, मैं जात हूँ। ये ददा, हाय, मैं भागत हूँ ददा। हाय, ये ददा, ये टूरी, मर, मैं जात हूँ। ए गा। ये गा, ये गा, ये कह देथों, तोर चक्कर में, तोर चक्कर में आज मैं नंगत मार खाय हूँ। मोर दाई ददा मन मोला अतका नी मारिन हे दीदी हो, ओतका मार खाय मैं टूरी के चक्कर में। त पिरात हे गा? देखा त पिरात हे गा कथे। नहीं, मिठात हे। ए वो। का होगे? तोला काबर मारत हस ते हा? तोला उठा के लेगत हे, तेकर सेती मारत हे रे टूरी बेवकूफ। कोन हा? ए टूरा हा। अइसे बात नइ होय वो। हाँ, तो कइसे? तोला मोर दुख ला काला बताओं। ये तो मोला बीच में तो बिचारा मोला बैगा खा लेगत हे। ए बैगा, हैं? हमर से धोखा होगे। हाँ। मनमाने मार डारे हन टूरा ला। हाँ। चल हमन माफी मांग लेबो, चल, चल। ए ददा। धोखा से मार डारे हन ना भाई। ए बाबू। ए बाबू। ददा फेर आगे। नहीं मारा, नहीं मारा। हमर से गलती होगे बेटा, हमला माफ कर देबे। हम हाथ जोड़ के कहत हन, I am sorry। ए, मैं तोर सवारी हूँ? काबर रोकथस वा? माफी मांगत हूँ वा। ये तोर सवारी हे? त काय कथे? I am sorry बोलथे। मैं सॉरी हूँ। डोकरा ल डोकरी ज्यादा पढ़े, ओला समझात हे। मैं कइसे सॉरी हूँ? मैं तो मरकाम हूँ। कोई ला उना उना गुनो अउ हकरा सकरा से मारथो। मैं एला बैगा घर लेके जात हूँ। अरे त हम का जानन? बैगा घर लेके जात हस, लेके ते ह आगे। समझ जा, लेके ते आगे। काकर करा जी? बैगा करा। ते बैगा अस? नहीं तो बैगा नहीं होता तो का भूत परेत हूँ रे? नहीं, मैं भिखारी वही कहत रहें। ते कोन बैगा अस जी? अरे, मैं चुहका हरव रे। अरे, चुहका बैगा अस? नहीं। ओप्पो रे। याद आगे, याद आगे। ओप्पो, गुरुदाई। आओ बेटा। बहुत दिन के बाद में तुमन ला देखत हंव गुरुदाई, गुरु बाबा। हाँ। नान नान रहेन ते मोला मंतर सिखाय बर आय रहे। का नरेंद्र दास हरस रे? नहीं तो जी। अच्छा, बहुत बड़े जवान होगे रे। बढ़िया, लेकिन एक ठन बात ला तोर नहीं भूलों बेटा। काती बात ला गुरु? तोला मंतर सिखोय बर मैं गेंव तोर घर। सिखाय, सिखाय। नया धोती पहने रहे, वो धोती में छीछी करे ते रहे। बचपना के बात ला याद करथा गुरु। बहुत दिन के बाद में तोला देखत हों, निच्चट डोकरा होगे जी। दुनिया के मन डोकरा होथे तो पक्का दाढ़ी निकलथे, तोर कइसे नीला कलर के, पिंक कलर के निकलथे जी? अउ मैं बुढ़ात जाहूँ तो बदलथे मोर कलर ह। अरे संसार के ह करिया भुरवा होथे, अउ मोर ह नीला काबर होथे? मैं देवारी जेला जानत रथों, दीपावली ला, डिस्टेम्पर ला पोंछ दे, साल भर फुर्सत। गुरु, बहुत दिन के बाद में तोला देखत हूँ गुरु। हाँ। मन भर के जोहार भेंट हो जान गुरु। ए ले, ये बात है भाई। जोहार ले गुरु, जोहार ले, जोहार ले, जोहार ले गुरु दाई, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार। ए! कैसे? दादा, एक गुरु सन गले मिलत हूँ, कहा था। काय? दादा? काय? सांस नहीं पिराथे बैगा। सांस नहीं, सांस तरी डहन नहीं आथे। हाँ। एमडी पीबे। मैं गुरु सन गले मिलत हूँ, कहा तो कहा कि ये डोकरी भिड़े हे। कस रे? गुरु। मोर करा जोहार भेंट होए बर छोड़ दे, अउ बिचारी ला हला खान करत हे। गुरु दैया कहिके जोहार करत रहे गुरु। अच्छा। एला चल, एला फूंक झार के ठीक कर दे गुरु, बहुत तकलीफ में हे लड़की। अच्छा, कोई बात नहीं, मैं आ गया हूँ अभी। बिच्छी है का है रे बाबू? बड़े बड़े सांप के बिच्छी ला तो मैं विष ला उतार देता हूँ। ले चल फूंक। कस तोला मारे हे बिच्छी? ये कोते जंगल के चितवा पिला ए गा? मोला चितवा मत कबे, रेड़वा, तोर जैसे खैरी बरई ला देखत रथों मैं। का ते बैगा अस गा? हैं? ते बैगा अस? बैगा नहीं हों तो का तोर दूल्हा देव हों? तोर सही पहली बार आज बैगा देखत हों गा। हमर गांव में रहते के सुत उठ के देखते थे। सुना था बैगा। काय? अब्बड़ पिराथे गा। अब नहीं पिराए, मैं आ गे हूँ। कहाँ पिराही? मैं आए मतलब तोर पीरा दूर हो गे, समझ जा। अच्छा देखा तोर नाड़ी ला, ए नाड़ी ला छुअन दे मोला। ए, ये दादा, ये बब्बा, ये बब्बा। ए बैगी! का हो गे? ये पहले बार हे। हैं? कैसे हो गे? टूरी ह जियत हे, एकर नाड़ी ह वह रायपुर चल दे हे। ओहो। बिच्छी के जहर ना पूरा शरीर भर फैलते जाथे। फैलते नाड़ी गए। दबा दे हे। ओम जय काली कलकत्ता वाली, तेरे बचन कभी ना खाली। गोरी गोरी गाल, हैं? तोर चाल हुसियारी। ये का मंतर हे जी? तीन लइका हो गे तले दिखथस मोटियारी। I love you. ये माँ, ये माँ। ये कैसे? ए, काय? तोर दिमाग खराब हे? कैसे? हैं? फूंका त दुरिहा ल फूंका, नहीं चढ़ बैठा तो लइका के ऊपर। इहाँ ले फूंकहूं तो ओकर विष ह उतरही। गुरु। बिच्छी के विष ह ओकर मस्तक में चढ़ गे हे। अरे फूंक ह ओकर मस्तक ल नहीं पड़ही तो कैसे उतरही? ओह मोला डरात हे, भागत हे, मैं ह फूंकत हूँ। तो ओकर मुड़ में चढ़ के फूंकबे। चल मैं भागत हूँ। ए गुरु, ए गुरु। काय? मत भाग, एला फूंक झार के ठीक कर दे जी। फिर मोर मंत्र के बोलत तक ले तुम दोनों कोई चिटपट हाँ, कछु नहीं बोलन, फूंक, जल्दी फूंक। अरे मोर मंत्र में डिस्टर्ब होथे ना। नहीं करन डिस्टर्ब। ओम मन के मनमोहनी, ले। मोर दिल के ते जोगनी वो। ऐसने घलो मंत्र रथे। मुकदान के आभा मार के बलाबे, सिटी ल पार के, I love you. हैं? ये माँ, ये दाई। उतरत हे। ये राजा जी, बाजा बाजे के ना बाजे, अरे ये सैया जी, बाजा बाजे के ना बाजे। ए गुरु, लड़की ला पकड़े हो, फूंक। पानी, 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 पानी। ए, पानी कार पियथस? पानी नहीं पी, चल, चल, निरमा घोर दे, मोला एक गिलास पी लेबे। चल पी लेना। दिमाग खराब। ये ला। पूरा पागल हो गे, टूरी पागल हो गे। ये टूरी ला बिच्छी मारे हे कि कुछ ते मारे? कैसे पूरा फूंकथस जी, एकर बिच्छी के पीरा तो अउ चढ़ाथे। हैं? कैसे नाचत हे बता? थोड़ा बहुत उतरत हे, नहीं उतरे? अरे ये बिच्छी के जहर मोला धोखा देथे रे, मैं चुहकहूं अब। चुहक, आराम होना चाहिए चुहक। ये ह का मोला डरवाही रे? ये नानकन बिच्छी ह मोला डरवाही, मैं चुहकहूं। चुहक। देखत रह। अच्छा, मैं बतात हूँ। कंगन है, बाली है, सूट सलवार है रानी, का लेबे तेला बता दे न वो। अउ कोन जगह ला मारे हे बिच्छी, अंगरी डार के बता दे न वो। त ते चुहकहूं कथस बैगा? हाँ, चुहकहूं, पी दूहूं। सही में? हाँ। हाँ ले ताए दिया, पाछू डहर ला मारे हे गा। कति करा ला मारे हे कथे गुरु? चुप। पाछू ला मारे हे कहाथे, पाछू डहर ला चुहक। ते कैसे, कैसे करथस जी? बैगई करत हस सब एती ओती। फुकाई में तोर मेछा झर जात हे गुरु। एला फूंक ना जी जल्दी। काला फूंको, काला फूंको, मोर दिल में दर्द हो गे, मोर मेछा ल धर के पूरा। ए गुरु, फूंक ना जी जल्दी फूंक, पाछू ला मारे हे कहाथे। अरे लबरा, पाछू ल मारे हे तो का पाछू ल थोरे चुहकहूं? कैसे नहीं चुहकबे जी, बैगई करत हस। चुहकतेंव घलो, ओकर लइक पुंगरी नहीं धरे हों मैं। मैं पपीता पुंगरी मांग के आन देथंव। मैं नहीं चुहकों, अतका बड़ा बैगा मैं पाछू चुहकइया हूँ रे। ए बैगा, बैगा मन के फर्ज हे काकरो जान बचा, तो चुहकना पड़ी, चल चुहक, चुहक। अरे पाछू ल चुहकहूं, ओकर मटेरियल हर मोर मुंह पर ही रे। ए बैगा, वैसे मैं नहीं बोलत हों गा। हाँ। ये दे मोर पाँव के देड़ी धा, वो पाछू ला केहों बैगा। एला? त कैसे? अब मैं तोला छुबे नहीं करों। मोर मेछा ल धर के पुदक देते हो। ते कैसे समझथस जी? पाँव के एड़ी डहर ला मारे हे कथे। बेटा आ। हाँ। मैं ह बड़े बड़े बैगा हूँ, बड़े बड़े बैगा ले बैगा, नामहीदार बैगा हूँ। हाँ। हैं? मैं हा तोला एक बात बता देत हूँ। अरे बुढ़ा गेंव, मोर मंतर ह ओकर करा नहीं लहत हे। कैसे करबे? एती ओती होथे। होथे सियान होय। तोला सिखोय हंव, तेला थोड़ा बहुत याद हे? थोड़ा थोड़ा याद हे गुरु। याद हे? हाँ। हाँ, तो याद हे तो काबर मोला परेशान करत हे? ते फूंक। मैं फूंकों? हाँ, ते फूंक, अब नहीं उतरही, ते ह चुहकबे बेटा। नहीं। मैं फूंक झार के ठीक कर देहूं गुरु। हाँ। ए बाई। का होगे? मैं फूंकत हों ते ठीक हो जाबे वो। त तोला फूंके झारे ला आथे गा? हाँ। कस गा, जब तोला फूंके झारे ला आत रहिसे, त वो काहे नी फूंक देते गा? कइसे करबे बाई, वो रुख छइहां में मंतर के याद नी आत रहिसे। अब मैं मोर गुरु ला देखे के बाद में ना सारी मंतर मोला याद आगे। मैं तोला फूंक झार के ठीक कर दिहूं वो। त सुना त गा। हाँ। अब्बड़ पिराथे गा। कइसे करबे, बिछी के पीरा इसने पिराथे। चुप बइठे रह, मैं फूंकत हों तोला। ओम, ओम, ओम। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। झार देना बैगा उतार देना गा, झार देना बैगा उतार देना गा। ए दाई। अभी कइसे लागत हे बाई? पूरा शरीर भर पूरा कनकनात हे गा। कइसे करबे बाई, बिच्छी के पीरा इसने पिराथे वो। आए हों कुसमी साल्हे भाठा ले बैगा, फूंक दिहों, झार दिहों, तोला ठीक कर दिहों। ये पाँव ला ये में रख वो। सही में बैगा? हाँ। त सुनत हस? ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। कोमाखान तीर मा हबे मोरे गाँव, नरेंद्र दास नाम कहिथे कुसमी मोरे गाँव, नरेंद्र दास नाम कहिथे कुसमी मोरे गाँव। कोमाखान तीर मा हबे मोरे गाँव, नरेंद्र दास नाम कहिथे कुसमी मोरे गाँव, नरेंद्र दास नाम कहिथे कुसमी मोरे गाँव। झार दुहूँ टूरी उतार दुहूँ वो, झार दुहूँ टूरी उतार दुहूँ वो। ए दाई। अभी कइसे लागत हे बाई? थोकिन बने लागिस हे गा। गुरु, लड़की ठीक हो गे, देखे मोर मंतर के असर। हाँ, अब ये भीथीडीह में तोर बैगई नहीं लहे गुरु, जा दूसरा गांव में डेरा बांधबे जा। हे बाई, अउ फूंके लगही? सुनत हस बैगा? हाँ। एक कन अउ फूंक देती, ते कन बने लागतिस किथों का। तैं एक कन कथस बाई, मैं तोला ठीक करके जहाँ वो। सही में बैगा? हाँ। त सुनत हस? ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। अच्छा। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता देना वो। बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। गोरी झार दुहूँ वो, चढ़े हाबे बिच्छी उतार दुहूँ। गोरी झार दुहूँ वो, चढ़े हाबे बिच्छी उतार दुहूँ। बैगा झार देना गा, चारी हाबे बिच्छी उतार देना। ए बाई। का होगे? अब तोर रस्ता म ते जा, मैं मोर रस्ता म जात हूँ। ते जात हस? हाँ। त सुनत हस जी, चल ना, ओही रास्ता म मोर घर पर छोड़ दे ना, घर तक। ले बैगा घर ले केहे, बैगा घर ले गेंव, अउ घर तक छोड़ दे कहत हस, मोर करा समय नइ हे बाई। का बात ला बताओं, 4 तारीख से निकले हूँ, अभी 19 तारीख के मैं घर जाहूँ, मोर प्रोग्राम चलत हे बाई। त सुनत हस जी, हाँ। चल ना, मोर तक छोड़ देबे जी। ले वही तरफ ले छोड़त अपन घर चले जाहूँ। ले जल्दी आ।